हाँ भेज दिलियो बाबू, क्या न लेलहो? ए माता राम। हाँ जोगी जी। संत श्रोमणी श्रोता भगवान ज्योति बाबा भिक्षा ला लेती है, लेकिन माय के देखे के खातिर ज्योति बाबा ध्यान देवे गौर से। ज्योति बाबा माय के देखे के कारण भिक्षा नहीं लेते। आ ज्योति बाबा ते झूठ बोल रहल छै। माता राम। हाँ बेटा। जकर शादी शुदा नहीं भेल रहे छै जोगी फकीर महात्मा, ओकरा हाथ से भिक्ष नहीं लै छै। ए जोगी जी, लेकिन बेटा बड़ा कम उम्र में जोगी बन गए हो बाबू। जोगी जी। माता राम। बड़ा कम उम्र में जोगी बन गए हो बाबू। माँ, भगवान जे छठी रात में लिखलके दुनिया संसार में, उदय दुनिया संसार में कोई मिटावे वाला नहीं है। जोगी जी, एहि संसार में अगर केकरो बेटा के देखे छे बाबू, त कहै छे हे भगवान हमरो बेटा के भगवान एहि जवानी में दुख दे दलहो, भगवान संसार में केकरो बेटा के नहीं दिहो मालिक। जोगी जी, तब पूछे छो कि बाबू बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा, केकरा विरोग से बाबू जोगी बन गेल हो? लेकिन एक बात कहै छो बेटा, माँ, तर हस रेखा बताबैया बाबू, तू लागै छो हमरे बेटा रहे। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। माता राम। हाँ बेटा। संत श्रोमणी श्रोता भगवान ज्योति बाबा माय के देखे, माय सचमुच बेटा का देखे। अगर ज्योति बाबा के मुंह के माय सचमुच देखे ले चाहे तो ज्योति बाबा मुंह के यही मुंह वही मुंह करे जे हमर माय चीन नहीं है, ज्योति बाबा के डोर है। आ तबो देखियो कि माय कहै छै जे हमरे बेटा लागे छै। माता राम। हाँ बेटा। आइए, आप हैं प्रभु जी के खाता में दान भेजने वाले। परी और राज बिरार बड़ी श्रद्धा साथे मालिक खाता में 101 रुपया दान कलखिन। ए जोगी जी। जवनिया में दान करबत कला जवनिया में, चाचा चचरी पा भैया चचरी पा चरवा मखनिया, भैया चचरी पा चरवा मखनिया। बदल करबत करला जवनिया में, बदल करबत करला जवनिया में। चाचा चचरी पा भैया चचरी पा चरवा मखनिया, भैया चचरी पा चरवा मखनिया। कोठा बनैबा कोठरिया बनैबा, महलो बनैबा दरिया बनैबा, महलो बनैबा या दरिया बनैबा। कोठा बनैबा कोठरिया बनैबा, महलो बनैबा दरिया बनैबा। साफे जैता बलनिया में हो, साफे जैता बलनिया में, भैया चचरी पा चाचा चचरी पा चरवा मखनिया, भैया चचरी पा चरवा मखनिया, भैया भैया तन करबा तन करबा तगला जवनिया में, तन करबा तगला जवनिया में, भैया चचरी पा दादी चचरी पा दरबी मखनिया, भैया चचरी पा दरबा मखनिया, भैया चचरी जोगी जी। माता राम। बेटा, एक बात कहियो बाबू। माँ। हाँ बेटा। तू जे दुनिया संसार में कह रहलिए यहाँ, ई नहीं कहबे ज्योति बाबा माय के यहाँ कहे रहे, जोगी के भेष में से कहिए टा पर। ए जोगी जी। माता राम। हाँ बेटा। ए हे माँ, आए पृथ्वी पर माय के पुत्र और गाय के पुत्र के भगवान अनेक जन्म दिलकै माँ। जोगी जी। माता राम। बात ठीक कहै छो बाबू, लेकिन एक बात कहै छो बेटा। माता राम। ए हो तोर सान के राहै न जोगिया, बेटा ने हो तू दरबा हो हमरो, बेटा ने हो तू दरबा हो हमरो। आई हे भगवान। बेटा के लई हो केंदुली हो बाना बनवास। हमरा सान के बेटा ये माता राम जाना यही भगवान देलकै, देलकै माता राम अनलेख भू जियो नहीं किया हो रामा। के हरा हे बचालिया तहु हो लच्छा के माँ। बेटा हमरो रहत ये न जोगी जी, दोस्ती होला बतिया दुलारवा, दोस्ती होला बतिया हो बाबुआ। बेटा के लई हो किंदुली हो बाना बनवास। जोगिया मैं रगिया न माता जी, तो सती के लगा के छालई आयत जोगी या मरगिया ने मैया, तो सती ने लगाओ आ मई छई मोरा। आत जोगी या मरगिया ने माता है, तो सती ने लगाओ आ मई छई मोरा। दोसरई के बेटा के देख के किया तोरो नैना जगी छा, किया तोरो नैना सगी छा, गिर किया तोरा गिरै छ माता नहीं न सहेलो ओरा बाना ओरा। किया गिरै छ नैना माता तोरो लोर लोरवा। हे। की बोलले सुनबोध करली। और ये आप हैं एक दादी जी शानदार भगवान के दरबार में। बड़े श्रद्धा से 11 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए, हम लोग चाहेंगे कि दादी जी का हम लोगों के ऊपर आशीर्वाद बना रहे। जोगी जी। दादी जी के की करते से सुनबे जो बूढ़ वृद्धा उम्र में दान करके धर्म खता में बाबूजी। बाबूजी, ध्यान देबै। दूध से बढ़ के मीठा नहीं छै। माँ के दूध से न बढ़ के कोनो मिठाई नहीं है। बाबूजी। जी सरकार। ध्यान देबै कि दुनिया संसार में बड़ा बड़ा मिठाई निकल रही है, वो सब कुछ नहीं चाहिए। इसलिए ध्यान देबै कि माँ के दूध से बढ़ के दुनिया में मिठाई नहीं छै। माँ के आंचल से, माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छै। माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छै। माँ के दूध से न बढ़ के मिठाई नहीं है। माँ के दूध से न बढ़ के मिठाई है। माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं है। माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं है। माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं है। माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं है। माँ के आंचल से। अलिया ध्यान देबै। नहीं है। अलिया ध्यान देबै कि माँ के सर्वश्रेष्ठ मानियो। माँ ही लक्ष्मी होइ छै बाबू। जकरा माय नहि छै, जकर माय मरि गेलै, ओकरा से मिलू, माँ के बारे में पूछो, की बता। एलिए माता और पिता दुनिया के सबसे बड़ा अनमोल चीज हुई है, ओकरा पूछियो। जोगी जी। माता राम। बेटा, तू अगर असली जोगी छो बाबू। हे माता राम। हाँ बाबू। अहाँ दोसर के बेटा के देख के यहाँ के छाती दुख दुख कहियो, माँ के धर्म नहीं छे केकरो बेटा के नजर लगे ना, केकरो भी माय छे। बेटा। ज्योति बाबा झूठ बोल रहे। देखियो कि हमर माय पकड़ नहीं लिए, हम धर्म के दरबार में पकड़ा जेबे। माय दोसर के बेटा के देख के अहाँ आहियो के नहीं, दोसर के बेटा के नहीं कहियो कि हमर बेटा छे आ जोगी दोसर जी। माता। एक बात कहै छ बेटा। माँ। बेटा, तोरे सन के हमरो बेटा रहे जोगी जी। हे हो जोगी जी। माता राम। हे हो धारा मई के चुका मैं हो चुका लई। दुलारा कहाँ गेलै हो के दुनू के पार हे हो। ए हो धारा के धारा में हो चुकलई, बेटा चुकल तो हमारो ज्योति हो। हे हो कांचन काया कतोर के मालिक बनल कई कोढ़िया काया हे होया। ए हो कांचन काया कतरा हमारा बदल को कोढ़िया पुष्टि हो। हो बेटा हमारो गेलई, जोगी जी गेलै हो के नुनिया पान हे हो। ए हो बेटा हो हमारो छोरा जोगी जी के दैयो कबूली बाऊ। जोगी जी। माता राम। बेटा, हमारे धर्म के चूक में चूक के जोगी जी, तोरे उम्र में बेटा के धर्मराज कोढ़िया कुष्ठी निर्माण कर दिलके। आइए, आप है प्रभु जी के खाता में, श्री हरि ठाकुर जी के खाता में दान भेजने वाले आंचल कुमारी। बड़ी श्रद्धा के साथ मालिक खाता में शानदार 11 रुपया दान कलखिन। बाबूजी, माता राम एकर भी कहना छै, कुछ कहियो, कुछ सुना दे छै। ए आइ रानी जोगी के जी। की करते से सुनियो। हमर सुशील बाबू के पूरे मंडली के ओर से लाख लाख धन्यवाद। और की करते से सुनियो। ए भक्ति के रिवास में हे भक्ति के रिवास में, हे बस छे धराम राज, जो कोई मालिक के भागती कल कहे दुनिया संसार में, हे जो कोई मालिक के भागती कल कहे दुनिया संसार में। हे भक्ति केरी बचना बसै छै धर्म राज, जो कोई मालिक के भक्ति कल के दुनिया है संसार में, हे दुनिया है संसार में, हे वो कर तेरा पारो, हे वो कर तेरा पारो, हे करते दुलर बाकाली बिगड़ल काम के बीमल बनते ही गोसाई हो। हे सुर में सबैया देतई माताई भगवान, आय दानी के मच्छा परई बिना धारी धरम रे। बोलो बोलो दानी महाराज की। ए जोगी जी। माता राम। अगर अपना श्री जोगी छे बेटा, तई माता जी के एक निर्गुण सुनावियो बेटा, भिक्षा लियो, दोसर दरवाजा जइयो बाबू। ठीक छै माता राम, अहाँके निर्गुण सुनेबै, लेकिन ज्योति बाबा निर्गुण सुनेतै? ज्योति बाबा या मन में सोचैया बियाही नारी के केना देखबै भगवान। अपने जल्दी सुनावियो भिक्षा। माता राम। हाँ बेटा। ठीक छै, हम निर्गुण सुनेबै। अहाँके गाँव घर द्वार में और कोई हम अपने निर्गुण सुनावियो बेटा। और ये आप हैं सौरभ कुमार, छोटा सा बालक, बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से शानदार 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। 21 रुपए से दान किए हैं। आइए, दानी महादानी के घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर भी सभा देंगे मां सरस्वती। दान कल हो, दान काल कई हो, दान कैल के हो, दान कैल बाबा धर्म के खाता में, दान कैल बाबा धर्म के खाता में, दान कैल। दान कल के हो, दान कल के हो, दानी दान कल के हो, बाबा धर्मराज के खाता में दान कल के हो, बाबा धर्मराज के खाता में दान कल के हो। एक ऐसा रुपया से नाम लिखल गई, एक ऐसा रुपया से नाम लिखल गई, नाम काल गई हो, नाम काल गई हो, नाम कैल गई हो, नाम कैल गई बाबा धर्म के खाता में नाम कैल, बाबा धर्म के खाता में नाम कैल, बाबा धर्म के खाता में नाम कैल, बाबा धर्म के खाता में। ए दान कल कई माता राम। हाँ बेटा। जोगी फकीर के भीख दियो, जोगी दोसर द्वार के जेते, जोगी का बड़ा विलोम भा रहल। बेटा, निर्गुण गावल नहीं आबै है? निर्गुण गावे ले सब चीज जय आवे। माता राम, सब चीज आवे छै। सुनियो, निर्गुण गावे स्थिर रहो माता राम। हाँ बेटा। अहाँ के घर द्वार में इतना दूर में कोई नहीं है। ज्योति बाबा सोचे भगवान यवला के केना देखबै। अपने माता जल्दी राम, कोई नहीं है। अपने निर्गुण कहियो बेटा। निर्गुण गावे ना। संत श्रोमणी श्रोता बंधु, ज्योति बाबा निर्गुण गाबि रहले, ध्यान से सुनबै। माताराम। हाँ बेटा। कौन समय में धरती फाटल, कौन समय में आसमान, कौन समय में माता हरण भेलै, कौन समय में जगत जननी हरण भेलै, खोजैया हो भगवान, बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा हो विराजई ओरिया देश में। राम राम सीताराम, बाबा हो विराज यहाँ राम। कौन समय में धरती फाटल, कौन समय में आसमान, कौन समय में धरती फाटल, कौन समय में आसमान, कौन समय में सीता हरण हो, कौन समय में हरण भेल, जय भगवान, बोलो भैया राम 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 सीताराम, बाबा हो विराजे यह धाम। श्रोता बंधु, और यह आइए आप हैं कृष्णा कुमार, बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ बड़े श्रद्धा से शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे। बाबूजी उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत का बार होंगे, शेर में से बातें मां सरस्वती। एहो बिगड़ल काम का बिमाल बनैते ठाकुर जी, तोहर महिमा अपार गुण गावे संसार। तोहर महिमा अपार गुण गावे संसार, तोहर महिमा अपार गुण गावे संसार, तोहर महिमा अपार गुण गावे संसार, दानी दानी के मनसा पुरैया। ए धर्मराज बाबा, ए धर्मराज बाबा, तनी तनी पताय दिखा बना। ए धर्मराज बाबा, तनी तनी पताय दिखा बना। तोहर महिमा अपार कोई पावे नहीं पार, तोहर महिमा अपार कोई पावे नहीं पार, तोहर महिमा अपार गुण गावे चाहता, तोहर महिमा अपार गुण गावे चाहता, तनी कहानी के मनसा के पूरा करा। ये धर्मराज बाबा, हे ये माँ भगवती दानी के मनसा पूरा करा। ये धर्मराज धर्मराज बाबा, तनी तनी पताय दिखा बना। ए धर्मराज बाबा, तनी तनी पताय दिखा बना। ए धर्मराज बाबा, तनी तनी पताय दिखा बना। धर्मराज बाबा, तनी तनी। ए जोगी जी, माता राम अपने भिक्षा ले ले तैयार है जो बेटा। पहले यहाँ माता राम निर्गुण सुन लिया तब भिक्षा तो हमरे तैयारी छिए। कहते आधा गाब लके कुछ गाबो न कर लके। ज्योति बाबा गायब रहले कौन समय में धरती फाटले, आपन कहानी सतयुग में ज्योति बाबा घोड़ा के घोड़सार में जो धरती फाटले ज्योति बाबा उ कहानी गायब रहले, सरंगी बजा रहले ज्योति बाबा गाबैया। सतयुग में धरती फाटलै, सत्य कारण असमान। संत श्रोमणी श्रोता बंधु, ज्योति बाबा गाबैया सतयुग में धरती फाटलै। आ बाबा ज्योति जो घोरले ने पनियार से गाबैया जे घोर सतुआ संदेश लेलके। घंटा नाल तोड़ स्लो करू तब आवाज निकलते हमर। ज्योति बाबा जो घोड़ा घोड़सार गेले ने घोर सतुआ मांगे ले, धरती मां घूच घूच नहीं फाड़ती है, धरती अगर फाड़ते तो रहता है। आकाशवाणी भेले, हे बेटा ज्योति, किया घोड़ा के घोड़सार में जार बेजार काने छो, कौन से लटलो, कोनो तोरा दुख छ ज्योति सुख छ, तू ई घोर सतुआ लिए कथी ले हमरा दू भाग करब, चल पहपीपुर नगर, घोर सतुआ की करबो। कल के हे जगत जननी धरती मां, पहपीपुर नगर में घोर सतुआ हम अपना my के देखेबे, हम अपना ब्याही नारी के नहीं देखेबे लेकिन my के देखेबे। आकाशवाणी कहल के बेटा ज्योति, जखन पहपी में सुमरबो तखन हम घोर सतुआ पहपी में सही देखा देबो। बेटा ज्योति नहीं संत श्रोमणी श्रोता भगवान, तब ज्योति बाबा गायब रहले, सरंगी बजा रहले अपना दरवाजा पर, आ ज्योति बाबा गाबैया। कौन समय में माता जगत जननी हरण भेले, प्रश्न क्या दिए उत्तर भी दिए पड़ते। ज्योति बाबा कहलखिन, आ पहले जे रामायण जाने है तो सचमुच रामायण में जाओ माता जगत जननी, ई जगत जननी, जगत जननी एकर वर्णन नहीं है। जो जगत जननी के आई पृथ्वी पर मास्टर साहब कने और के कम करियो, बहुत राक्षस सवार भाग रहे, रात देखलिए रहे, कोई अगर जग करे रहे तो पहले राक्षस जाए रहे, तरीका नाम के राक्षस रहे, जते भी राक्षस रहे जाए जोग में अंधुन पत्थर बारिश अपन अथी जोग भवन करे के माथा लगबे लागे, जोग के भवन करे लागे। अहाँ से जरूर जाने हेबे, जाओ राक्षस जग भवन करे लागे तो जगत जननी पृथ्वी पर पाप सवार भाग ले, कच भाग ले। श्री रामचंद्र जी प्रभु जी से कल के हे प्राण प्रिय स्वामीनाथ, काल कहे कल युग सनक दिन एते, कोई जग करते तो ककरो जग हुए देते राक्षस से। अहाँ एक काम करू, कल के की कल के हम ओरिजिनल अग्नि जगत जननी मां कहल के हम ओरिजिनल सीता अग्नि में समा जाए छियै, अहाँ रावण के मति के हर लियो, रावण के कपार पर पाप सवार कए दियो, तब लंका जाए के मौका मिलते। जगत जननी तब बाबू जब कहावत यो, रावण के जे पाप समैले, रावण के जे पाप समैले, हो जइया हो भगवान, बोलो भैया राम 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 राम। राम राम सीताराम। हेलो हेलो बाबा हो विराज, राम राम सीताराम बाबा हो विराज, होरिया देश में राम राम सीताराम। राम राम सीताराम बाबा हो विराज, होरिया देश। आज श्रोमणी श्रोता बंधु, ज्योति बाबा तब कल की रावण के जो पाप सवार भाग ले, ज्योतिय बाबा कोनो धर्मराज के निर्माण कयल रहे, कोनो साधारण पुरुष नहीं रहे, एक एक बात जाने रहे। ज्योति बाबा चरंगी बजा रहे आ चरंगी में गायब रहे आ तब की गावे छै, ध्यान से सुनबै। माय के देखे, माय बेटा के देखे, ज्योति बाबा के करेबर दू टुक होइए, माइयो के करेबर दू टुक। आप हैं बलराम देव शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए भगवान उनके घर में विद्या के भंडार हम धन दौलत का पार देंगे, विमल काम बनाएंगे। संत शिरोमणि श्रोता और आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत का बार होंगे, शेर में सबाई के मां सरस्वती। एकरा बढ़ा दै छियै, ध्यान से सुनबै तब ज्योति बाबा गाबैये। हे ये कौन परब में माता रोबै, कौन परब में बही, कौन परब में बियाही रोबै, कौन कारण बियाही रोबै। ज्योति बाबा जे अपना बियाही नारी के छोड़ के गेल रहे 12 बजे रात के ओहि सीमान पर, ज्योति बाबा my के देख लेलकै, my के कह रहले कौन परब में my रोबै, कथी ले हमर माता रोबै है के, कथी ले हमर बियाही नारी, कथी ले हमर बहिन। तब ज्योति बाबा गायब रहले है। हे कौन परब में माता रोबै, कौन परब में बहिन, काफिला बियाही रोबै, काफिला हे तिरिया रोबै, पिया हो मनन फकीर, बोलो भैया राम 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 सीता राम। हे बाबा हो विराज ओहि देश में, राम राम सीता राम, बाबा हो विराज ओहि देश में। जितिया में जे माता रोबै, भरत गोतिया में बही, जितिया परब ले माता रोबै छै, भरतुतिया ले बही। बजाओ ब्रदर, मेघ में आवाज दीजिए, बजाओ ब्रदर। बजाओ ब्रदर। पिया हो बनल पति, बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा हो विराज ओरिया देश में, राम राम सीता राम, बाबा हो राजू जी, राजू जी विराज। यह नाम में राम राम सीता राम, बाबा हो विराज यह नाम। राम राम सीता राम, बाबा हो विराज ओरिया राज में, राम राम सीता राम, बाबा हो विराज। ए जोगी जी भगवान ज्योति बाबा गावे ये जितिया परब में my रोवे भरदोतिया अनि संपत्ति के बेर में बही। ज्योति बाबा ब्याही नारी के छोड़ के आयल है, तब गावे ये फगुआ परब अनि केकरो ज्योति बाबा जे कोहबर घर में छोड़ के आयल है, तब गावे ये सेज के बेर में तिरिया रोवे पिया वो बनले फकीर, बोलो भैया राम राम। भगवान बढ़ा के कह दिलिए संत शिरोमणि श्रोता भगवान माता राम। हाँ यार सब कुछ सुन लिए ना। बजाओ ऑपरेटर 99 वाला मेक में आवाज दीजिए, ये बूढ़ी माता का आवाज कम है। अपने भिक्षा लियो बेटा, दसर दरवाजा जियो बाबू। हाँ। माता राम। हाँ बेटा ठीक है, यहाँ भिक्षा दियो आ जोगी फकीर दोसर दुआर के चल जेते। ठीक है बेटा, अपने भिक्षा ले ले, तैयार भए जियो बाबू। आहोली हवा में लिया बान जोगी जी। माता हाथा